दिलेश साहू अउ काजल सोम्बेर अभिनीत छत्तीसगढ़ी फिल्म खाटी मितान कृष्ण अर्जुन के सिनेमाघरों म रिलीज हो चुके हे। फिल्म अनिरुद्ध ताम्रकार अउ दिया वर्मा घलोक प्रमुख भूमिका म नजर आही। राइटर अउ डायरेक्टर अनुपम भगवान ह बताइन कि हमन अपन दर्शक बर दोस्त के अइसन कहानी लाए हन, जेन कॉमेडी ले भरमार हे। अउ प्रोड्यूसर विवेक कंदेल ह बताइन कि हमर प्रोडक्शन हाउस के बैनर श्री कंदेल फिल्म के पहली कॉमेडी के बीच दोस्ती के महत्व बताए जाथे। कल हमर फिल्म अवैया हे 2 जून को, हमर फिल्म के नाम हे खाटी मितान कृष्णा अनुज। अउ ये फिल्म बहुत ही अच्छा फिल्म हे, पूरा कॉमेडी से भरपूर फिल्म हे। मोला लगथे कि इतना कॉमेडी फिल्म शायद ही छत्तीसगढ़ में भी आए होही, जितना कॉमेडी एमे हे। काबर कि एक हीरो हीरोइन के साथ भी आप मन ला कॉमेडी चीज ये फिल्म में देखे बर मिलही। अउ ये फिल्म ऐसे नहीं है कि सिर्फ कॉमेडी है, एमे action, drama, romance, all over पूरा पैकेज है ये फिल्म में। तो आप सबसे अनुरोध है कि आप मन मोर फिल्म ला देखे बर आओ, जेकर नाम है खाटी मितान कृष्णा अनुज। अउ ये 2 तारीख से छत्तीसगढ़ के लगभग बहुत सारा सिनेमा घर में रिलीज होवत हे। फिल्म म संगीत अउ बीजीएम मनोहर यादव के हे। आवाज दे हे मोनिका वर्मा अउ तनुष कुमार। कैमरा राज ठाकुर। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।